नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा। सभनें शा पैह्ले खास-खास खबरां। हंदवाड़ा च इक टाकरे च आतंकवादी संगठन लश्करे कमांडर ते सीआरपीएफ कर्मियें दी हत्या दे जिम्मेदार सने द'ऊं आतंकवादियें दा सफाया। उपराज्यपाल होरें जम्मू कश्मीर च शांति ते स्थिरता लेई लोकें दे सक्रिय योगदान दा कीता आह्वान। ते पुंछ च इक हादसे च 11 जने जख्मी, जिंदे चा चार दी हालत गंभीर। हून खबरां तफसील कन्नै। जिला कुपवाड़ा दे गनीपोरा करालकुंड इलाके च जंदी राती लग्गे दे इक टाकरे च मारे गेदे द'ऊं आतंकवादियें च सोपोर दा रौह्ने आह्ला लश्करे तैयबा दा सिरे दा कमांडर नसीरुद्दीन इस ब'रे अप्रैल म्हीने सोपोर च त्र'ऊं सीआरपीएफ कर्मियें ते मई म्हीने हंदवाड़ा च त्र'ऊं सीआरपीएफ कर्मियें दी हत्या च शामल हा। मन्नेआ जा करदा ऐ जे मारेआ गेदा एह् दूआ आतंकवादी दानिश पाकिस्तानी ऐ। मई म्हीने हंदवाड़ा च सीआरपीएफ कर्मी थमां खुस्सी गेदी इक AK-47 rifle बी लश्कर दे आतंकी नसीर थमां बरामद कीती गेई ऐ। अज्ज पत्रकारें गी संबोधित करदे होई डीजीपी दिलबाग सिंह होरें दस्सेआ जे जंदे च'ऊं दिनें च लग्गे दे त्र'ऊं टाकरें च मारे गेदे छे आतंकवादियें चा चार कश्मीर च सिरे दे 10 आतंकवादियें च शामल हे। उ'नें आखेआ जे एह् अभियान सराहनेजोग न ते इंदे कन्नै यकीनन लोकें गी मती राहत पुज्जोग, कीजे सज्जाद हैदर ने केईं युवाएं गी कट्टरपंथी बनाए दा ऐ। कश्मीर दे आईजीपी विजय कुमार होरें नसीर ते पाकिस्तानी आतंकवादी दानिश दी मौत गी कश्मीर पुलिस दी इक बड्डी उपलब्धि दस्सेआ ऐ। लोगों के लिए ये बहुत बड़ी राहत बन के आएगा इनका ऑपरेशन के अंदर इनका ख़त्म हो जाना, क्योंकि जैसे सजाद हैदर ने बहुत बड़ी तादाद में लोकल लड़कों को मोटिवेट करके मिलिटेंट बनाया था। किसके माँ बाप को खुशी होती है कि उसका बच्चा आतंकी बने? उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च विकास लेई रमानदारी अत्त जरूरी ऐ। उ'नें आखेआ जे लोकें दियें विकास सरबंधी आसें मेदें गी पूरा करने लेई नेकां जतन कीते जा करदे न। एह्दे कन्नै गै लेफ्टिनेंट गवर्नर होरें केंद्र शासित प्रदेश च रमानदारी ते स्थिरता कायम करने लेई लोकें गी योगदान देने दी अपील कीती। सिन्हा होरें एह् गल्ल जिला बारामूला दे अपने दौरे दौरान आखी, जित्थै उ'नें चला'रदी विकास परियोजनाएं दा जायजा लैता। उपराज्यपाल होरें सार्वजनिक स्हूलतें आह्ले कम्में सरबंधी मंगें पर फौरन कार्रवाई करदे होई जम्मू कश्मीर दे सभनें डिप्टी कमिशनरें लेई 50 लक्ख रपेऽ दी सांझी ग्रांट दी पैह्ली किश्त दी घोशणा कीती। एह्दे कन्नै गै उ'नें केंद्र शासित प्रदेश च विकास सरबंधी गतिविधियें गी बधाने पर बी जोर पाया। भारत च इक ध्याड़ी कोविड-19 दे 69,652 सक्रिय व्यक्तियें कन्नै कुल मामले 28 लक्ख शा उप्पर पुज्जी गे न, जिसलै कि 20,96,664 मरीजें दे नरोई होने कन्नै बमारी शा ठीक होने आह्लें दी दर 74% होई गेई ऐ। कोविड-19 दे कुल मामले 28,36,925 होई गे न, जिसलै कि वायरस कारण इक दिन च 977 मौतें कन्नै कुल 53,866 मौतां होई गेइयां न। मृत्यु दर घटियै 1.90% उप्पर आई गेई ऐ। भारतीय मैडिकल अनुसंधान परिषद मूजब जंदे कल कीते गेदे 9,18,470 टैस्टें कन्नै मुल्खा च कुल 3,26,61,252 टैस्ट कीते जाई चुके दे न। जम्मू कश्मीर च कल कोविड-19 दे 708 नमें पाजिटिव मामले दर्ज होए हे, जिंदे चा 102 जम्मू डिवीजन ते 606 कश्मीर डिवीजन थमां हे। इ'नेंगी रलाइयै हून कुल मामले 30,034 होई गे न, जिंदे चा 6,965 सक्रिय पाजिटिव मामले न, 22,497 मरीज ठीक होई चुके दे न, जिसलै कि 572 दी मौत होई गेई ऐ। इस्सै दौरान 611 मरीजें गी ठीक पाए जाने पर बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। पिछले 24 घैंटें च जम्मू कश्मीर च कोरोना वायरस करी 11 मौतां होइयां न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज साबका प्रधानमंत्री राजीव गांधी हुंदी जयंती उप्पर श्रद्धांजलि भेंट कीती। प्रधानमंत्री होरें अपने ट्वीट च साबका प्रधानमंत्री राजीव गांधी होरें गी श्रद्धांजलि दित्ती ते उ'नेंगी चेता कीता। श्री गांधी होर 1984 थमां 1999 तोड़ी देश दे प्रधानमंत्री रेह्। उंदा जन्म 1944 च होआ हा ते 1991 च इक चुनावी अभियान च एलटीटीई ने उंदी हत्या करी दित्ती ही। भारतीय जनता पार्टी दे प्रदेश प्रधान रविंदर रैना होरें दोहराया ऐ जे धारा 370 दा खात्मा जम्मू कश्मीर दी जनता दे मनुक्खी अधिकारें दी राक्खी लेई कीता गेआ, तां जे एह् लोक भारतीय संविधान आसेआ दित्ते गेदे मान सम्मान कन्नै जीवन जी सकन। जम्मू च पीरखो थाह्र इक समारोह च श्री रैना होरें आखेआ जे धारा 370 ते 35A Jammu Kashmir दे पिछड़ेपन लेई जिम्मेदार न ते इ'नें कनूनें दा फायदा अलगाववादियें ते उंदे किश हिमायतियें गी गै होआ ऐ। उ'नें आखेआ जे धारा 370 दे मुक्कने कन्नै हून देश दे नौजवानें दी आवाज गी ताकत थ्होई ऐ। सरहदी जिला पुंछ दे तहसील मेंढर दे ग्रां भेरा च इक सड़क हादसे च 11 जने जख्मी होई गे। जख्मियें चा च'ऊं दी हालत गंभीर दस्सी जा करदी ऐ, जि'नेंगी राजौरी मेडिकल कालेज रैफर करी दित्ता गेआ ऐ। होरनें जख्मियें दा इलाज मेंढर अस्पताल च गै चला करदा ऐ। हादसे दी जानकारी थ्होंदे गै मकामी लोक घटना आह्ली थाह्र पर पुज्जे ते राहत ते बचाव कम्म शुरू करी दित्ता। मौके पर पुज्जे दे अधिकारियें लोकें दी मदद कन्नै जख्मियें गी अस्पताल पजाया। टाटा सुमो जो है, उसका एक्सीडेंट हुआ तो पहले हमारे पास आठ लोग आए थे। उसमें एक जो है क्रिटिकल कंडीशन थी, हेड इंजरी, और दूसरे का जो था राइट लेग कंपाउंड फ्रैक्चर था राइट एंकल का, उनको हमने रेफर किया है। उसके बाद अभी तीन लोग और आ गए हैं। जम्मू पुंछ थमां संसद सदस्य जुगल किशोर शर्मा होरें पुंछ दे जिला विकास तालमेल ते निगरान कमेटी दिशा दी बैठक दी अध्यक्षता कीती ते पुंछ जिले च बक्ख-बक्ख केंद्र प्रायोजित स्कीमें दे तैह्त हासल उपलब्धियें दा बी जायजा लैता। मीटिंग च जिला विकास कमिशनर राहुल यादव ते दूए जिला अधिकारी बी मौजूद हे। एमपी होरें पुंछ च जारी बंकर, एस्ट्रोटर्फ सड़कें दे निर्माण कम्में सनें केई योजनाएं दी अमलावरी दी समीक्षा कीती। The investigation was done and ये दो। कहाँ? सर, ये कर रही है और अपना अपना दायित्व सारे निभा रहे हैं। डिस्ट्रिक्ट के जितने भी डिपार्टमेंट हैं यहाँ पर, उनके हेड्स जो आए थे, उन्होंने अपनी अपनी बात यहाँ पर रखी है, ब्यौरा दिया है। कुछ प्रोजेक्ट थे जो धीमी गति के साथ आगे बढ़ रहे थे और अब उसका टारगेट फिक्स किया गया है कि ये काम जो है वो समय पर जो है वो समाप्त हों और अच्छे काम हों, लोगों को उसका बेनिफिट मिले। केंद्र सरकार ने अज्ज दस्सेआ ऐ जे 1 करोड़ 22 लक्ख किसान क्रेडिट कार्ड मंजूर कीते गे न, जिंदी दुआर सीमा 1 लक्ख करोड़ रपेऽ शा बद्ध ऐ। वित्त मंत्रालय ने दस्सेआ ऐ जे कृषि सैक्टर गी कोविड-19 दे नुकसान थमां बचाने लेई किसान क्रेडिट कार्ड राहें करसानें गी रियायती दुआर उपलब्ध कराने आस्तै इक खास अभियान चलाया गेदा ऐ। मंत्रालय मूजब इस अभियान कन्नै ग्रामीण अर्थव्यवस्था गी बहाल करने ते कृषि खेतर दे बाद्धे विकास च बड़ा महत्वपूर्ण योगदान होग। सरकारै आत्मनिर्भर भारत पैकेज दे तैह्त 2 लक्ख करोड़ रपेऽ दी रियायती दुआर देने दी घोशणा कीती ही, जेह्दे कन्नै मछली पालकें ते डेयरी फार्म आह्लें सनें 50 लक्ख करसानें गी फायदा पुज्जने दी मेद ऐ। कोविड-19 महामारी दियें पाबंदियें दे चलदे प्रशासन आसेआ कैलाश यात्रा लेई पवित्र छड़ी लेइयै सिर्फ पुजारियें गी जाने दी खुल्ल दित्ती गेई ही। जंदी शामीं पुजारी पवित्र छड़ी गी कैलाश कुंड थमां लेइयै वापस भद्रवाह पुज्जे। भगवान वासुकी नाग हुंदी पवित्र छड़ी इस म्हीने दी 16 तरीक गी गाठा दे प्राचीन नाग मंदर थमां रवाना होई ही ते हयान ते रामतुंड च रातीं रुकने परैंत 18 तरीक गी कैलाश कुंड पुज्जी। उत्थै सरोवर च स्नान करने परैंत भगवान शिव ते वासुकी नाग हुंदा आशीर्वाद हासल करियै छड़ी जंदी रातीं वापस भद्रवाह पुज्जी ऐ। नौशैहरा च कब्जा रेखा कोल स्थित प्राचीन मंगला माता दा मंदिर च'ऊं म्हीने परैंत श्रद्धालुएं लेई अज्ज खोलेआ गेआ। अज्ज बडलै नौशैहरा दे एडिशनल विकास कमिशनर सुखदेव सिंह सम्याल होरें मंदर च पैह्ली आरती कराई। मंदर औने आह्ले सभनें श्रद्धालुएं गी मास्क पाना होग ते सभनें दिशा निर्देशें दा पालन करना होग। के मुताबिक मैं आपको बताना चाहूँगा कि सारे रिलीजियस प्लेसेस को 15 अगस्त के बाद खोला गया और उसी कड़ी में आज मंगला माता, जो नौशहरा के एक जंगल बॉर्डर के ऊपर स्थित है, इसको भी लोगों के लिए खोला गया है। एसओपी के मुताबिक इसको खोला गया है और प्रबंधन को पूरी तरह से जानकारी दी गई है कि किन नियमों का पालन करना है। उधमपुर दे तहसीलदार अमित वर्मा होरें नियामत जगानू दे बक्ख-बक्ख इलाकें च डोर टू डोर अभियान दे तैह्त तकरीबन 150 लोकें गी उंदे घर जाइयै डोमिसाइल सर्टिफिकेट भेंट कीते। घर बैठे दे डोमिसाइल सर्टिफिकेट थ्होने पर खुशी जाहिर करदे होई ग्रामीणें आखेआ जे दफ्तर जाइयै सर्टिफिकेट हासल करने च समां लग्गी सकदा हा, पर तहसीलदार होरें बिजन कुसै समस्या दे घर बैठे दे गै उ'नेंगी सर्टिफिकेट उपलब्ध कराई दित्ते न। हूँ और मैं यहाँ पे हमारा एक कैंप लगा हुआ है और मैं डीसी साहब और तहसीलदार का शुक्रिया अदा करना चाहूँगी, जो हमें यहाँ पे आकर हमें डोमिसाइल डोमिसाइल आके यहाँ पे दिए, नहीं तो हमें वहाँ पे जाके लाइन पे खड़े होने पड़ रहा है। हमें यहाँ पे बिना कुछ मुशक्क़त किए हुए हमें यहाँ पे डोमिसाइल सर्टिफिकेट मिल रहा है। तो मैं अपना और अपने जगानू क्षेत्र से उनके साथ धन्यवाद करना चाहती हूँ। आज हमने जगानू में डोर स्टेप पर डोमिसाइल देने का एक दिन रखा था, जिस दिन हम बांटेंगे उनको। तो लगभग 150 के आसपास हमने डोमिसाइल सर्टिफिकेट जो हैं, वो लोगों को दिए हैं यहाँ पर। जिला उधमपुर दे ब्लाक घोरड़ी च हाल च गै होई दी भारी बरखै करी मुंजी ते होर दूइयें मौसमी फसलें गी मता नुकसान पुज्जा ऐ। रातीं ब'री दी बरखा कारण खड़ोती दी फसलें गी पुज्जे दे इस नुकसान करी करसान मते परेशान न। प्रभावत करसानें अपने नुकसान लेई सरकार थमां मुआवजे दी मंग कीती ऐ। लोगों को एग्रीकल्चर जो काम करते थे, उनको काफ़ी नुकसान हुआ है कि उनके खेत ही पानी से बह गए हैं। तो कई जगहों में लैंडस्लाइड हुई है, लोगों के घर डैमेज हो गए हैं, तो काफ़ी नुकसान मेरी ब्लॉक में हुआ है। तो मुझे भी आज पूरी पंचायतों में मैंने विज़िट किया है। तो इसके लिए जो जो, हाँ, आगे भी मेरे से हो पाता है, मैं ये करूँगी। पुंछ दे कालेज मैदान च नशा मुक्त अभियान आरंभ होआ। एह्दा आयोजन पुंछ पुलिस ने मनजीत सिंह वॉलीबॉल क्लब दे सहयोग कन्नै आयोजित कीता। इस मौके पर युवाएं कन्नै गल्लबात करदे होई एसएसपी रमेश कुमार अंगराल होरें उ'नेंगी नशे दी कबैतू गी मुंढ थमां मकाने लेई योगदान देने लेई आखेआ। एह्दे कन्नै गै उ'नें नौजवानें दे माड़े असरें बारै बी जानकारी दित्ती। डोडा दी जिला कानूनी सेवाएं सरबंधी अथॉरिटी ने मैहकमा जंगलात दे सहयोग कन्नै मकामी लोकें ते खास तौर उप्पर जंगलें दे कोल रौह्ने आह्ले लोकें लेई इक जागरूकता कार्यक्रम चलाया। इक हफ्ते तोड़ी चले दे इस कार्यक्रम दे अखीरी ध्याड़े अज्ज भद्रवाह च बूह्टे पौधे लाने सरबंधी अभियान चलाया गेआ। जंगलात डिवीजन भद्रवाह दे सदर दफ्तरै च आयोजित जागरूकता कार्यक्रम च थनाला पंचैत दे ग्रामीणें बी हिस्सा लैता। सरकारी ते प्राइवेट संस्थानें च चलाए गेदे वृक्षारोपण अभियान तैह्त जिले च औषधीय बूह्टे पौधे लाने बक्खी खास ध्यान दित्ता गेआ। हम आपका शुक्रिया अदा करते हैं। जो थनाला है हमारा एरिया, जिसमें सबसे ज़्यादा जो 99% लोग हैं, वो फॉरेस्ट पे मुनहसर हैं, उन लोगों को बुलाया गया था और उनके साथ मिलके जैसे एक अवेयरनेस कैंपेन जो है, उनके साथ की गई। उनको पेड़ पौधों के बारे में और जो जड़ी बूटियाँ इनके इलाके में बहुत इंपॉर्टेंट हैं, उसके बारे में बताया गया। जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी दे चेयरमैन हर्षदेव सिंह होरें पार्टी कारकुनें कन्नै रलियै परानी जम्मू कश्मीर रियासत दे बसनीकें लेई जम्मू कश्मीर च रोजगार लेई आरक्षण दी मंग गी लेइयै विरोध प्रदर्शन कीता। मध्य प्रदेश दे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान हुंदे बयान, जेह्दे च उ'नें आखेआ जे मध्य प्रदेश च सब्भै नौकरियां उत्थूं दे बसनीकें लेई खास तौर उप्पर आरक्षित होङन, दा हवाला दिंदे होई हर्षदेव सिंह होरें मंग कीती जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे युवाएं लेई बी नौकरियां आरक्षित कीतियां जान। रियासी च सलाल पावर स्टेशन ने सरोवर च किट्ठी होई दी सिलट गी साफ करने लेई बन्न दे फाटक खोलने शा पैह्ले लोकें गी आग्रह कीता ऐ जे ओह् दरेआ चन्हां दे लागै नेईं जान, की जे फाटक खु'ल्लने पर ओह्दे जलस्तर च बाद्धा होई सकदा ऐ। बन्न दे फाटक इस म्हीने दी 22 तरीक गी बडलै 5:45 थमां शामीं 6:30 तोड़ी खोले जाङन। इस दौरान कुसै बी बेल्लै दरेआ च पानी दा स्तर बधी जां घटी सकदा ऐ। ते हून बुलेटिन दे अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। हंदवाड़ा च इक टाकरे च आतंकवादी संगठन लश्करे कमांडर ते छे सीआरपीएफ कर्मियें दी हत्या दे जिम्मेदार सने द'ऊं आतंकवादियें दा सफाया। उपराज्यपाल होरें जम्मू कश्मीर च शांति ते स्थिरता लेई लोकें दे सक्रिय योगदान दा कीता आह्वान। ते पुंछ च इक हादसे च 11 जने जख्मी, जिंदे चा च'ऊं दी हालत गंभीर। एह्दे कन्नै गै खबर दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।